जय जोहार, जय सतनाम। मोर चैनल सतनामी बहू म आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। आज मैं आप मन से मंचूरियन बनाए के रेसिपी शेयर करत हव। आशा करत हव आप मन ला अच्छा लगही। मैं ह अपन तरीका से बनाए के बतात हव आप मन ला। आप मन भी बना के देखा, बहुत अच्छा लगही। पत्ता गोभी ला बारीक बारीक काट के ओमा नमक अउ मिर्ची डाल के ओला पहिली 5 मिनट तक रख लू। फिर ओखर बाद ना ओमा जो सॉस वॉस ला भी डाल सकथो आप मन ह। अगर लहसुन प्याज खाहा त ओमा लहसुन अउ प्याज के पेस्ट बना के भी आप मन डाल सकथो, लेकिन हमन बिना लहसुन प्याज के मैं अपन रेसिपी शेयर करथों, एकर सेती हम लहसुन प्याज नहीं डाले हव। त ओला ना मिक्स करके ओमा सॉस वॉस डाल दहा। सॉस वॉस डाल के ओला पूरा मिक्स करके रख ला। फिर ओखर बाद ना पानी छोड़ दी, हम नमक डाले रही त। तब फिर ना कॉर्नफ्लोर अउ मैदा दोनों ला मिक्स करके फिर ओला अच्छा से मिला लहा, छान लहा आप मन। अउ ना मैं ना थोड़ा से फूड कलर डाले हव, ताकि ना ओमा थोड़ा कलर आ जाए, जैसे होटल मन म कलर रहिथे ना, इसने। तेखर सेती मैं थोड़ा से फूड कलर डाले हव, तो कलर आ जाही ना, तो फिर होटल जैसे अच्छा दिखे, ऐसे कहिके। फिर ओला पानी वाली नहीं डाला, पहले अच्छा से ना ओला मल मल के सान ला, काबर कि पत्ता गोभी में नमक डाले ना, तो पूरा पानी पानी छोड़ देथे। आप मन ला पानी डाले के जरूरते नहीं पड़ही, अउ अगर जरूरत पड़ही ना, तो थोड़ा बहुत भले छींच ला पानी, लेकिन नहीं लगे। ओ दे अच्छा से सना जाथे बिना पानी डाले। अच्छा से सान के मस्त मिक्स कर लहा। फिर ओखर बाद ना ओला रख लहा सान के 5-10 मिनट तक। फिर मैं ह कढ़ाई म ओला तलत हव छोटे छोटे, जैसे भजिया बनाथन ना, वैसने आप मन डाल के ओला छोटे छोटे से तल लहा। बहुत ही अच्छा लगथे। आप मन भी बना के देखा। आप मन चाहा त लहसुन प्याज भी डाल सकथव, लेकिन ना मैं ह मोर चैनल म बिना लहसुन प्याज के डालथव रेसिपी, एखर सेती नहीं डाले हव। छोटे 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 भजिया जैसे बना के ओला तलहू अच्छा से, एकदम क्रिस्पी होवत ले तलहू। कम आंच म, ज़्यादा आंच म भी नहीं, थोड़ा कम आंच म ओला तलहा। ज़्यादा आंच म तलहा त फिर वो हो जाही, जल जाही अउ अंदर ह अच्छा सेकाही नहीं। एखर सेती ना थोड़ा कम आंच म तल के, ओ दे ब्राउन ब्राउन होगे, बाजार जैसे दिखत ना ओकर कलर भी ह। ओला तल के फिर ओकर बाद ना ओला निकाल ला सब ला। आप मन मोर चैनल ला लाइक करहा, सब्सक्राइब करहा, शेयर करहा। ओला तल के फिर ओकर बाद सब ला निकाला, सब ला इसने तल ले रहे हूँ मैं ह, तल के फिर ओकर बाद निकाल ले रहे हूँ। तले के बाद ना पत्ता गोभी ला मैं डाले हूँ। अगर आप मन ह मतलब लहसुन प्याज खात हव, त ओमा गार्लिक अउ का कहिथे, लहसुन के पेस्ट डाल दहा। डाले के बाद फिर ओखर बाद ना प्याज ला काट दहा अउ पत्ता गोभी ला काट दहा। अब ओला शिमला विमला भी डालहू त आप मन डाल सकथव, लेकिन शिमला विमला नहीं डाले हव मैं ह, सिर्फ पत्ता गोभी डाले हव। अउ पास्ता बड़ी ला, सोयाबीन के बड़ी मैं पहले से उबाल के रख ले रहे हव। उबाले के बाद ना वो अच्छा से भून गिस हे पत्ता गोभी ह, त फिर बरी ल भी डाल दे हव। अउ थोड़ा लंबा रहिस हे, लेकिन आप मन ला दिखाए बर ना मैं स्पीड ला थोड़ा जल्दी जल्दी कर दे रहे हव। अउ ओमा ना अच्छा से थोड़ा से भून जही, ताकि कच्चा कच्चा मत लगे सोयाबीन के बड़ी ह। त फिर ओमा पास्ता ल भी डाल दूँ। देखो, एदे मैं पास्ता ला डाल दे हव। अइसना ना, मतलब, पास्ता अउ बड़ी अउ पत्ता गोभी डाल के मंचूरियन, ये ड्राई मंचूरियन हे। आप मन ग्रेवी वाला भी बना सकथव, लेकिन ग्रेवी वाला म ना पास्ता बड़ी बड़ी ऐसे नहीं डाले। अउ मैं ड्राई वाला मंचूरियन बनाथव, एकर सेती ड्राई वाला म ना डाले हव। एला अच्छा से मिक्स कर ला। फिर एकर बाद जतना आप मन ला डालना ना सॉस वॉस, आप मन डाल सकथव। मैं थोड़ा से मिर्ची डाले हव, कम मिर्ची डाले हव, काबर कि मोर बच्चा मन भी खाथे एकर सेती। ओखर बाद ना सॉस मन ला डाले हव। तब हम ना सोया सॉस डाले हव, रेड, सोया सॉस डाले हव, ओमा ग्रीन चिली सॉस डाले हव अउ फिर केचप डाले हव। अउ ना थोड़ा से हल्का से नमक डाल के अउ मिर्ची डाल के, नमक मिर्ची थोड़ा सा हल्का हल्का डाल के, फिर ओकर बाद, काबर कि सॉस मन में भी नमक रहिथे, तो थोड़ा कम नमक डालहा अपन स्वाद के अनुसार। अउ मिर्ची आप मन डाल सकथव तो ज़्यादा डाल दू। अउ ना एमा ना मतलब कलर लाए बर, जैसे बाजार में मिलथे, इसमें कलर लाए बर थोड़ा से फूड कलर डाल दा, तो ना अच्छा से कलर देखा दे। फूड कलर डालो ना, पूरा कलर ही चेंज हो जाही। कलर चेंज होए के बाद ना ऐसे लगत ना पूरा मिर्ची मिर्ची अच्छा दिखे, एकदम मस्त कलर ह। तब अच्छा से ओला मिक्स करके, अच्छा से ओला मिक्स कर दहा। फिर ओकर बाद ना मंचूरियन ना पूरा डाल दहा। डाले के बाद ओला फिर ओकर बाद ना ऐसने भी खाहा ना मंचूरियन ला, अच्छा तेल में तल के, मतलब जैसे भजिया बनाए ना वैसने तल के भी खाहा ना, तो बहुत ही अच्छा लगथे।